चूँकि इन्ना बहुत खुशी लग्गा लगी कि नाम निश्चित तौर पे नाम इन्ना नंग्है धर्म करमन नाम अख़आ खतरी नाम एक अड्डा जुटआ लगदत। तो चूँकि इन्ना सचमुच नू नमा गे अख़ना रई कि एकअम भी धर्म इन्ना अगर परदकी रई, तो धर्मन आगे ओच्चा और शिक्षा, दो चीज। अगर समाज इन्ना परदकी रई, तो दो चीजन होआ की चलरा। पहला धर्म और दूसरा शिक्षा और तीसरा मतलब आर्थिक सहयोग, मतलब 1-1 रुपया चंदा गने इन्ना परदकी रई समाज। और एका समाज चंदा गने परदी, आ समाजन हिलबआ ने हूँ पोलनर, है ना? से ले धन्यवाद चिअदन निंग्है बंजला पद्दा तंग्है आयंग बंग भाई बहिनारिन कि इन्ना चंदा जो नना लगदर एरर की काफी खुश लगिया, चूँकि चंदा चिअना नू कभी हिचकिचरना मल चाही, चूँकि ये चंदा मना लगी समाज के लिए, और ये चंदा नंगा अपन ती पैदा नना की मल चिआ लगदत। दम इन्ना चंदा चिआ लगदत कि धर्मेस आयंग चाला ई ख़ेख़ेल राजी नू नमन तइयस, और ई ख़ेख़ेल राजी नू नमा गे उज्जा ओक्का खतरी अपार संपत्ति चिचकादस, कोई चीज की कमी मल्ला। और आ ख़ेख़ेल राजी नू नमा गे पैदा ननर की समाज के लिए चंदा चिअना रई। से ले चंदा चिअनन कभी अमके हिचकिचरा। एका आलर चंदा चिच्चर, अगर 1 रुपया चिआलनर तो आस गही 10 रुपया की बेनिफिट मनो। और आस गही एकासे नलख मनो, निंगा एंगा पता ही मल चलरो। और एका आलर समाज नू समय चिआ लगनर, कभी समाज नू समय चिआ गे भी अमके हिचकिचरा। चूँकि समाज नू एका आलर समय चिअनर, आस गही नलख एकासे मनी, खुद आर गे पता मल चलरई। आर गही नलख मनी दिम। औंगे नमा गे एकदम कभी समाज नू ओक्कना इजना और चंदा चिअना नू मल्ला हिचकिचरना। और सबसे पहले नमा गे अख़ना की जरूरत रई कि नाम प्रकृति की पुजारी हिकदत। नंग्है नेग नियम नू कोई खर्चा मल्ला। नंग प्रकृति की पुजारी हिकदत, नंग्है धर्मेस आयंग चाला गही ना ओर रई ना छोर रई ना, मतलब कोई हनी मल्ला। नंग एकदम निरंकार धरती पूजा हिकदत और निरंकार नंग मन्ने मास पहाड़ पर्वत गही नाम पूजा ननू आलत हिकदत। और नंग्है धर्म लेखा एन दावे के साथ नू बअदन, एका धर्म भी सच्चा और ईमानदार मल्ला नंग्है धर्म लेखा, और नंग्है समाज लेखा एका धर्म भी ईमानदार और सीधा मल्लर। चूँकि नंग्है धर्म बआ लगी रई, हे एंग्है मानव ख़द्दर, हे एंग्है सिरजकाल ख़द्दरो, एन निंगन ई ख़ेख़ेल राजी तइया लगदन, नीन एंग्है एन्दरा हूँ बचिया, नंग्है आयंग चाला धर्मेस इदिम बअदस कि एंग्है चिचका शरीर निंगन पैदा नंजकादन, एंग्है चिचका अम्मन निंगा ओन टिप्पा मिचिया, और एंग्है चिचका तीखिला नू ओन किली चिआ, और एंग्है चिचका शरीर ती नीन आयंग चाला गही खेड्डन गोहरारा। आद कभी मा बआ लगी एंगा गे एड़ा चिआ, खांसी चिआ, होरमी बंडा कभी मा बई। नंग्है आयंग चाला एकदम सादा, मतलब निरंकार, आद सीधे नेआ लगी रई। और नमा गे अदी गही चिचका नू नंगवा चिअना रई। और नाम एका चीज गही पूजा नन्दत, कभी नेकानुम हिंड़ई मला, नेकानुम हिसंगारई मला, नेकानुम मना मल ननी। नाम अदी गही भक्त हिकदत, अदी गही नाम पुजारी हिकदत। चूँकि नाम इन्ना एका मन गही किय्या ओक्कदत, नीम एरा लगदर। एका मन गही किय्या ओक्कदत, आ मन्ने ताका चिआ लगी रई और आ ताका ती दुनिया ता आलर उज्जा लगनर। अगर मन्न इकला ताका चिअना अम्बिया इच्चा, अउला ओन्टे भी आलर उज्जा पोल्लोर बिना ताका गही। और एका मन गही किय्या ओक्कदत, आ मन्न कभी मा बई कि मन्न खाली कुँड़ुख़ समाज ता आलर एक ओक्कोर, कभी मा बई। नंग्है नाम प्राकृतिक पुजारी हिकदत, ई मन्ने बआ लगी रई कि जेतना भी ख़ेख़ेल राजी नू रओ जीव जन्तु और आल ख़द्दरो, होरमर गे एन एख चिओन बआ लगी रई और एख चिआ लगी रई। ई मन्ने कभी मा बआ लगी रई कि कुँड़ुख़र भरी मन्ने नू, मन्ने ता खंजपन मोख़ोर मा बआ लगी रई। नंग्है नेकन पूजा नन्दत आद, होरमर के लिए आद खंजपा भी चिआ लगी रई, होरमर के लिए एख भी चिआ लगी रई। होरमी और जेतना भी जीव जन्तु जेतना भी रई मला, ओड़ा ख़ाख़ा मा बई किय्या, खाली ओन्टे ओड़ा बेर खोता ननो, होरमी ओड़ा खोता नना ओंगी, इदी गही नाम पुजारी हिकदत। औंगे नंग्है धर्म का सत्य एकदा धर्म मल्ला, दावे के साथ नू बअदन, नेका गेम चैलेंज नना सकनर गा गने। लेकिन दूसरा धर्म नू छुआछूत चलरआ लगी रई, दूसरा धर्म नू बआलनर कि इय्या बहुत सा चीज गही भेदभाव नना लगनर, लेकिन नंग्है धर्म कभी भेदभाव मल्ला। नाम एकदम निरंकार सत्य रअदत। और इन्ना नंग्है धर्म एका चीजन नाम पूजा नन्दत, अदी गही बेगर दुनिया उज्जा पोल्ली। नाम इन्ना अम्मे और पहाड़ पर्वत गही पूजा नना लगदत। बेगर अम्मो नाम ना जानवर उज्जा ओंगी, ना आल जेतत उज्जा ओंगदत। इन्ना अम्म गही नाम पुजारी हिकदत, आ पहाड़ गही पुजारी हिकदत, आ पर्वत गही पुजारी हिकदत, आ इन्ना धरती गही पूजा हिकदत। ई धरती गही बेगर दुनिया ता एका आलर भी उज्जा पोल्लोर, दुनिया ता एकअम समुदाय भी रओ, आर उज्जा पोल्लनर, अदी गही नाम इन्ना पुजारी हिकदत। और इन्ना नंग्है नायक बाबर, चाहे अनपढ़ गंवार रअनर, चाहे आस बढ़िया से अमचका खजका मल्लस, लेकिन डायरेक्ट नंग्है अयंग चाला धर्मेस गने आस गही बात मनी और आस गही कत्थन इन्ना मेना लगी रई। अगर उदाहरण की तौर पे अगर निमन तेंगा बेद्दन, अगर पद्दा खराब मनी काली होले, एकअम मौलवी और मौलाना, एकअम कोहा रओस, एकअम बढ़िया चिकन चंगना रओस मला, आस पद्दन ठीक नना पोलदस। लेकिन नंग्है पहान पुजार मइय्याँ आ शक्ति रई, धर्मेस नंग्है मइय्याँ डायरेक्ट बात नन्दस और आस पद्दन तुरंत ठीक नन्दस चिदस। से नंगा विश्वास उइना रई, इदी गही बेगर नाम उज्जा पोलदत, इदी गही बेगर नाम आगे बढ़रआ पोलदत। और ये धर्म नंग्है, ये सत्य और सही चीज हिके, औंगे नमा गे इदिन सेवा पूजा नन्ना रई, चूँकि नंग्है धर्म गही इदी गही बेगर ओन्टा पत्ता भी मा हेलरई। नंग्है अयंग चाला गही बिना आदेश गही ओन्टा पत्ता भी मा हेलरो। अदी गही नाम भक्त हिकदत। तो नंग्है धर्म लेखा ने एका धर्म शुभ और सत्य रई। चूँकि नंग्है जब तक चंदो बीड़ी रई, चूँकि नंग्है धर्म नाम चंदो नू पूजा नन्दत, बीड़ी नू पूजा नन्दत, और नाम अदी गही भक्त हिकदत। चंदो गही बेगर ना उज्जा ओंगोर आलर, ना बिज्जा ओंगोर, ना बीड़ी गही बेगर ना आलर उज्जा ओंगोर, ना बिज्जा ओंगोर, ना ही खेती बारी मनो, नाम अदी गही भक्त हिकदत। तो नाम तो सर्व धर्म मला, नाम एकदम बहुत तगड़ा धर्म नंगा। धन्यवाद चिअना चाही नंग्है पूर्वजरिन कि इवंदा बढ़िया सुंदर धर्म नंगा गे आर चुनचर और इवंदा सुंदर धर्म नंगा पैदा नंजर और नाम अदी गही सिरजन, अदी सिरजका आलत हिकदत, सिरजका से ले नंगा सत्य धर्म नू रअदत और दावे के साथ में चैलेंज ननके कि एंग्है धर्म लेखा एका धर्म भी पवित्र मल्ला और सत्य मल्ला। इदिन चिन्हना की जरूरत रई।